देखण आली सारी बाहणां नै, सारी मेरी काकी ताइयां नै हाथ जोड़ के राम राम। सुणो बे, आज सुणाऊंगी होई माता की कहाणी। होई माता का व्रत आ गया है। होई माता का व्रत जो है ना, वो कार्तिक मास की सप्तम नै रख्या जाया करै। सुणो, कहाणी सुणाऊंगी बेबे। एक साहूकार के जो है ना, सात छोरे थे अर सातू छोरे ब्याह रखे थे, सात बहू आ री थी अर उनके एक ए नणद थी। तो वो होई माता के दिन जो है ना, वो मिट्टी लेण चली जा, माटी खोदण थी। माटी खोदण गई ना, जब उनकी नणद उनकी गेल चली गई, वा नणद जो है माटी खोदण लागी। जब वा नणद माटी खोदै थी, तो वा उड़ै जो है ना, स्याहू माता के बच्चे थे। स्याहू माता का बच्चा जो है ना, एक बच्चा उस पै बिसम्या गया। स्याहू माता का बच्चा बिसमे के बाद स्याहू माता नै जो है ना, उस नणद की कूख ले ली। उस नणद की कूख ले ली, तो वो भाभी जो है ना, छोटी भाभी न्यू बोली, अक ना, म्हारे रहंदे होड़ अपणी नणद की हम कूख देण कोना देवां। अक हे स्याहू माता, तू इसके बदले मेरी कूख ले ले। तो स्याहू माता तो जो है ना, छोटी भाभी अपणी कूख दे आवै है, उसकी कूख ले ले है। कूख ले ले है तो जो है ना, कई साल हो गए उस छोटी के बेचारी के बाळक ना हुआ। बाळक ना हुआ, सब अलग अलग होगी, वा भी बेचारी कती अलग एकली। अर जब इस होई माता का व्रत आवै तो आए साल उसतै जो है ना, वा सासू कहवै, भाई, एक तेल की पळी अर गुड़ की डली उसतै भी दिया बेबे बांदी, वा भी बेचारी करके खा लेगी। तो वा बांदी जो है ना, आए साल दे आंदी अर वा भी बेचारी अपणी करके खा लेंदी। तो वा जो है ना, वा छोटी बहू जिसके बाळक ना थे, उसनै के कर्या, एक जंगल में एक लंगड़ी गां रहा करती अर वा बेचारी सूनी थी, उसकी सेवा करण लागी वा। उसकी सेवा करण लागी, तो वा जब दिन में जांती वा लंगड़ी गां, पाछै तो वा बहू जांती अर उसके तळै सुक्का कर आंदी, सामर आंदी, सोर आंदी अर उसका पाणी धर आंदी पीण ती अर न्यार कर आंदी। घणे दिन होगे सेवा पाणी करती नै उसनै। एक दिन जो है ना, उसनै लंगड़ी गां नै सोच्या, अक मेरा जो है ना, पाछै तै कुण करके जावै, इतनी सेवा कुण ठा रह्या है, आज तो देखूंगी। उसनै के कर्या, वा लुक गई, वा लंगड़ी गां। उस बहू का तो रोज का काम, रोज आवै बेचारी, आले की जगह सुक्का करै, न्यार करके जावै अर पाणी धर के जावै। तो उस दिन वा गां आगी आगे तै अर बोली, अक बेटी, इतने घणे साल होगे मेरी जो है ना, सेवा पाणी करते नै घणे दिन होगे, अर बेटी मांग जो कुछ तन्नै मांगणा है। तब हाथ जोड़ के खड़ी हो जा है, अक हे माता, हे गौ माता, तेरी बाहण जो है ना, वा मेरी कूख लेके जा रही है, मेरी कूख ल्या दे। तब वा बोली, ठीक सै बेटी। वा अपणी बाहण कै चली जा, बाहण कै चली जा, तो वा बाहण कहै, ये मौसी आगी बेबे, बैठण दियो ए, थारी मौसी आगी। अर आ जा बेबे, क्यूकर आई है, क्यूकर राह भूल्या आज? अक बेबे, आ तो गई, आई का क्या राखेगी तू मान? अक बेबे, राखेंगे, राखेंगे क्यों नहीं? अक बेबे, कुछ लेण आई हूँ मैं। अक बोल बेबे, के लेण आई है, देवेंगे। बेबे, न्यू नहीं, अक और क्यूकर? बे वचन भर ले। अक वचन भर ले, एक वचन, दो वचन, तीजा वचन हारूं तो नरक कुंड में जा। वा बेबे बोली, ठीक है बेबे, एक वचन, दो वचन, तीजा वचन हारूं तो नरक कुंड में जा। बोली, अक बेबे, न्यू न्यू तू उस बहू की, उस बेटी की कूख ले रही है, वा मन्नै कूख दे दे। उसकी बेबे बोली, जा ए पापण हत्यारी, तन्नै तो मैं छळ ली। लेके कूख आ जा अर बहू तै दे दे, अर नौवें महीने भगवान की दात उस बहू का जो है ना, छोरा हो जाए। छोरा हो जा। आया होइयां का व्रत, वा सासू बोली, जा ए बांदी, न्यू कर तू एक गुड़ की डली अर एक तेल की पळी अर उस बहू तै दिया बेबे, वा भी करके खा लेगी बेटी। गई बांदी, जाकर देख्या पालणे में तो छोरा खेलै। बामणी जो है ना रसोई करै अर नाण जो है वा बर्तन साफ करै। सब क्यां की मौज हो रही, सब क्यां के ठाठ लाग रे, सब क्यां के ठाठ लाग रे। तो आके ना उल्टी आगी बांदी, आके बोली, अके न्यूर न्यूर तो है ना, भगवान की दया तै ठाठ हो रहे हैं, छोरा परणे में खेले है, अर नाण बर्तन साफ करे है, अर बामणी जो है ना, वो रसोई करे है। वा सासू बोली, अके बेबे, क्यों मजाक करे है बेटी? अके ना, जाके देख लो चाहे। गई सासू तो न्यू हो रहा, बामणी रसोई करे, नाण बर्तन करे, अर जो है ना, वा परणे में छोरा खेलण लाग रहा, अर बहू सिंगरी डोरी हांडै, होइयां का बरत कर रही। सासू बोली, अक बेटी, सासू ने देखते बहू जो है ना, पायां में पड़ जा है, अर पायां में पड़ के ने, अर कत्ती इतनी खुश होवे है। वा सासू कहवे है, अक ए बेटी, तने आण करे के बन्याण करे? वा बोली, आण करे न बन्याण करे माँ, मन्ने तो जो है ना, एक लंगड़ी गाय की सेवा करी थी, उस लंगड़ी गाय ने आशीर्वाद दे दिया और आपका पोता हो गया। अक बे बहुत बढ़िया होया, बहुत खुशी हुई, भगवान की दया तै तेरा आशीर्वाद फल गया। जिसा होई माता का व्रत पहले आया, उसा किसे ना हो, जिसा बाद में आया, उसा सब ना हो। और खत्म कहानी बे, पियो पानी। आठ घड़े अमृत भरे, बन्या कापणी ढके धरे। दो कहण आले के, दो सुणन आले के, दो धरती माता के, दो कृष्ण जी ले खड़े। आगे देखूं अन्न धरया, पाछे देखूं जल धरया, जल में करूं स्नान, अर मैं धरूं ध्यान, वृंदावन में बाबा हर का लेवे नाम। राम राम सारियां।